हेलो दोस्तों, जीअं त तव्हांखे ख़बर हूंदी वैक्सीनेट जेको BPS-06 ऐं पास्ट पेपर जेको 2018 जो असां अॼु खयो आहे त ऐं बाक़ी जो वैक्सीनेट जेको BPS-06 जी टेस्ट आहे मतिलबु इहा जल्दी थींदी अप्रैल में ऐं जेको टेस्ट थींदी हुन जे हिसाब सां ई असां सोचियो आहे त असां जेको 2018 जो जेको IQ क्वेश्चन आहे असीं हिनखे सोल्व कंदासीं। ठीकु आहे, IQ क्वेश्चन सोल्व कंदासीं। पहिरीं असांखे इहो ख़बर हुजे त IQ जो फुल फॉर्म छा आहे। IQ जो फुल फॉर्म आहे इंटेलिजेंट क्वेश्चन। ठीकु है, हाणे क्वेश्चन नंबर असीं 1 खयूं था। ठीकु है, क्वेश्चन नंबर 1 है 21 9 21 11 ऐं 21 13 ऐं 21। ठीकु आहे, हाणे असीं पहिरीं ॻाल्हि हिते ॾिसंदासीं 21 ऐं जेको 9 त हिते जेको माइनस जो छा थिए, माइनस जो 12 थिए। ठीकु आहे, त वरी हिते 9 21 हिते जेको प्लस जो 12 थिए पियो ऐं प्लस जो 12 लिखियोसीं। ठीकु आहे, हाणे 21 ऐं 11 हिते छा, हिते माइनस जो 10 थिए पियो, असां लिखियोसीं। ठीकु आहे, हाणे 11 21 हिते प्लस जो 10 थिए पियो, प्लस जो 10 लिखियोसीं। ठीकु आहे, हाणे 21 ऐं 13 हिते छा माइनस जो 8 थिए पियो, माइनस जो 8 असां लिखियोसीं। ठीकु आहे, उन खां 13 ऐं 21 हिते प्लस जो 8 थिए पियो। ठीकु आहे, हाणे लाज़मी ॻाल्हि असां करणु बसि माइनस जो 6 करणु बसि ऐं प्लस जो 6 असांखे करणु बसि। ठीकु आहे, कयोसीं। ठीकु आहे, हाणे असांखे हिते 21 बचियल आहे, 21 मां 6 जेकॾहिं कटंदासीं जवाबु छा ईंदो, जवाबु ईंदो 15 ईंदो। ठीकु आहे, हाणे हिन में 15 जेको ऑप्शन बी आहे त इहो करेक्ट आहे। ठीकु आहे, उन खां पोइ असांखे क्वेश्चन नंबर 2 ते अचूं था। 4 8 16 32 64 ऐं 128। ठीकु आहे, त हाणे हिते माना हिते असीं हीअं कंदासीं त हिनते 2 मल्टीप्लाई कंदासीं। केतिरो थियो 8 8 सां वरी 2 मल्टीप्लाई कंदासीं 16, वरी 2 मल्टीप्लाई कंदासीं त 32 थियो, 32 हिते वरी 2 मल्टीप्लाई कंदासीं 64 थियो ऐं 64 सां 2 वरी मल्टीप्लाई कंदासीं 128, 128 खे 2 मल्टीप्लाई कंदासीं केतिरो ईंदो 256 ईंदो। ठीकु आहे, हाणे 256 ई पियो। ठीकु आहे, ठीकु आहे, त उन खां पोइ असांखे 34 32 30 ऐं 24। ठीकु आहे, त हाणे हिते छा थिए पियो, हिते हीअं थिए पियो त 34 हिते 2 माइनस 10। ठीकु आहे, वरी हिते 2 माइनस 10 पिया, वरी हिते 2 माइनस 10। ठीकु आहे, त उन खां पोइ वरी हितां माइनस किथां 4 10। ठीकु आहे, हाणे वरी अॻिते वरी बि माइनस जो 4 थींदो, वरी बि माइनस 4 थींदो। ठीकु आहे, हाणे असांखे 24 आहे, 24 मां जेको 4 कट कंदासीं जवाबु छा ईंदो, जवाबु ईंदो 20 ईंदो। ठीकु आहे, हाणे 20 हिते किथे आहे त 20 इहो बि आहे। ठीकु आहे, त उन खां पोइ असां चोथों नंबर क्वेश्चन असीं खणंदासीं 10 20 25 35 40 50 55। ठीकु आहे, हाणे हिते पहिरीं छा थिए पियो, हिते 10 जेको प्लस सां थियनि पिया। ठीकु आहे, वरी हिते प्लस जो 5 थिए पियो। ठीकु आहे, वरी हिते प्लस जो 10 थिए पियो, वरी हिते प्लस जो 5 थिए पियो। ठीकु आहे, वरी हिते प्लस जो 10 थिए पियो, वरी हिते छा थिए प्लस जो 5 थिए। ठीकु आहे, वरी प्लस जो 10 थिए पियो, वरी छा थींदो प्लस जो 5 थींदो। ठीकु आहे, हाणे असांजो जेको 55 आहे, 55 ऐं प्लस कंदासीं 10 जवाबु किथां थियो, इहो थींदो 65। हाणे 65 ऐं प्लस 5 कंदासीं जवाबु किथां थींदो, इहो थींदो 70। ठीकु आहे, 70 थी वियो। त हाणे असांखे पहिरियों ऑप्शन करणो 65 ऐं जेको 70 लिखियल आहिनि, त हाणे 65 70 असां हिते कयोसीं। ठीकु आहे, हाणे 5 नंबर जेको